के छो दुल्हन है? नहीं, तोर मौसी चोगला जन्म के। किया ना बात करे छी गे? माझी। हाँ। देखने जाही। किया ना करे छे बता, और भए गेल है। कपार के लूंगा डर में लपटल को। माझी। हाँ बोलो ना, से की बात छे है? एहे क्या करा है मुहाबा देखा बैल। ए मां भोग रहा है। भागवर की व्यवहार भाग गए। ए क्या तो एकरा पाँख लाल पेड़ करे छो? माजी। भाग नहीं गे भाग। की बात छे रे? अरे बीच से भाग। की है? माझी, चरबा के जन्मल चरबा गहना। अरे बाहे रे, देखली रे? भए गेलो गे, भए गेलो, तोर बुढ़बा चोर रहो। आगे हे गे, तोरा शरम आर नहीं आवे छो कि तू एहन बात बोले छी? एगे तोर बुढ़बा चोरबा के जन्मल दियो। कि हम तोर बुढ़बा चोरबा के जन्मल दियो गे। आहे तू तो एहन बात बोलहो, किया बोललो दुल्हन? माजी, एने आउ, एने आउ। की बात छे? एक बात कहिए माजी। आगे माहे के छे गे? हे गे गे लबड़ी, के तो ना करे छी गे? केना के तू जन्म ली रह गे? तू उल्टे जन्मली रे, तू जन्मे रही तो हमें लालटेन ला के खड़ा रहियो। बोल भाग, हम एगो बात पूछलिए, 17 गो बात बोल गेले। तू उल्टे जन्मली, हम लालटेन ला के खड़ा रहियो, कही केना काने रही। तू लालटेन ला के खड़ा रही। आ काने रही केना? से हम केना के काने रहिए? हेना के काने रही। केना के काने रे गे? एना के। फिर भागल के हम। एने काने रही, काने रही कि ना? तू देखली रे हमरा काने इतना? माजी। हाँ। घर जरे गमार लूट। से तू की कहे ले चाहे छो? एक बात करियो माजी। की करबै? हमरा जोगी से बात करे के लिए 5 मिनट समय दियो। एगे चल हेने हेगे। आगे मैं क्या होना कर छी गे? दे दबी टेम। नहीं गे। एगे तोरे बुढ़बा के नाम डूबतो। की भेले? आप प्रभु के दरबार में रवि दीपक जी की तरफ से शानदार 20 रुपए का पुरस्कार है। तो तो फलना के पुतो भाग गेले। क्या बोले रहो जे भाग जेबा? तब। दुल्हन। माजी। हाँ। कतौ ने जेबे, अहाँ जाइयो, अहाँ के हम बेटा से मिला दे। ठीक छे दुल्हन। आ जोगी जी, जोगी जी। हाँ बेचारी। सामी है। ए बेचारी, कनी होश में बोलो, होश में। बेचारी ने कहियो सामी। ए बेचारी, तम तोरा की कहियो? खेसारी कहियो? सामी। खबरदार, हाँ, अपना जुबान से सामी सामी ने कहियो। हम जोगी फकीर छिए बेचारी, हाथ देखे न छ। जोगी जी। हाँ हाँ। हाँ, चल जेबा। हे बेचारी। हाँ। जब अहाँ भिक्षे न देलिए दै, अहाँ के दरबार सब जा न सकै छियै की? ठीक छै, जा सकै छियै जोगी जी। अहाँ आगाँ से हटू, हम जा रहल छियै। अत भागा ले ये। बागे आय रे बा के चाहिए गे? ई तोरे पुतो छो फिल्टर पास वाली। दुल्हन छे गे? ना गे, तोर दादी छियो। देख रहा ना, हे हे दुल्हन है। वही बगल के लोगी। ऐ बगल लो। कोई बगल के? हम ओए बगल, ऐ बगल के। हे गे, क्या तू हमारे बगल वो बगल करवाबै छी? ए ओ कहक ना, जब जब के बगल गेले। वही बगल गेलो, बीचे में छो, वही बगल गेलो। हे दुल्हन, हे हे। आई बगल, वही बगल के। हे रे, ऐ बगल वो बगल भगना करते रहबा? अच्छा, नहीं करबी त हने सुन। हाँ। ई माल ट्रेन भए गेलो, देख घुसे वाला है, देख चढ़े वाला। बोल, चढ़बी कि घुसबी? ई माल ट्रेन छै? तब। ठीके छै, एक बेर चढ़ के देखी तऽ। आ यदि हम चढ़बो तऽ तोरा घुसे पड़तौ। ठीक छै, हमे घुस आ जेबै। यदि नहीं घुसबी, आ नहीं तऽ तुहे चढ़, हम घुसै छियौ। नहीं नहीं, तो ही चढ़ ने। ठीक छै, पकड़। हेगे हेगे, उतर उतर लगे। हाय रे बा, उतर न। हेगे, क्या नहीं उतरे? ठीक है, हेगे, बड़ा निक लागे रहा। पूरा निक लागे रहो की। तो हो चढ़ के देखी ने। या चढ़ा दै छियौ। हे भाग भागलो की हम। नहीं के या। हाय रे बा। अच्छा, नहीं चढ़बी तऽ जब देख घुस के देखा। घिचबी? एका छोड़ा ने गे। घिचबी? हाँ। ठीक छै, खींच। हेगे। ए! आगे। हाँ। ई हमरा बुता नहीं घिचल जेतो। तब? एकरा हेगे हेगे, खींच दही ने। ए खींच। बड़का बहू कहाँ के छियै? हेगे। आबा हो बड़का बहू। हे रे, केना हेतै? छोड़ा ने दही। नहीं छूटे छौ तऽ बड़का बहू के हाक दै छियौ। देखबी तू? हाँ, देखबै। अच्छा ले, आ नहीं देखबी तऽ हने हने मले के आने। बोल ने। हने या हमें पंडित जी बनबो, तू जजमान बनबी। तू पंडित जी, हम जजमान? हाँ, तू जजमान। की करबी, छोड़ा दही? हमें जे जे कहबो आ तू सा सा कहिए। ठीके छै, बोल। कह की, कह ने की। की? हे दुल्हीन। हे दुल्हीन। दुल्हीन। आगे तऽ की कहबै तऽ? कह ओम। ओम। तरारा। तारा रा। एगे पागल आर छी गे, क्या हमरा मुँह में ना कर छी? एकरा कभी गे, हे गेले उर्दू में पर जब जब पर है ना या हुचकना हन हा। आय रे बा। बंदा हा। हमरा उ संस्कृत में नहीं आबैया कहै लए। हुचकना कन हा इन हा पर। हमरा ना है तो ओना कह। ना छो? ना। अच्छा, दीवाना ना है छो तो ले। संस्कृत में आ को संस्कृत में को। कही ने। एतानी। एतानी। अर्गानी। अर्घानी। नानी। हेगे, इहो मंत्र छै? कही ने। नानी। जल लिया। जल लिया। कुश लिया। कुश लिया। खूब के। खूब के। मुंह में। मुंह में। ठूस लिया। आगे में हमरे मुंह में ठूस दही? एकरा कहे लगे चने या तोर बाप दादा नहीं सिखल के बोले ले। फिर भागल क्यों? बढ़िया से बोल, जब जब। हाँ, बोल ने। कही, हे दुल्हीन। हे दुल्हन। हे कन्या। हे कन्या। हे पुतो। हे पुतो। हे हमर दुलारी। हे हमर दुलारी। हे हमर दादी। आगे, हमर दादी चाहिए? नहीं के, छोटकी काकी छियो। बोल जल्दी सुना। कही हे दादी। हे दादी। तो तो जा जा कहब। जा जा कहब। वे वे करब। चलिए पुरस्कार क्यों रहे आप प्रभु के दरबार में। मुन्ना महतो जी बिहारीगंज के रहने वाले हैं। पति पत्नी को मिलन के लिए शानदार भगवान के दरबार में 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। हे दूध से मरका मीठा नहीं छे, मके आंचल से, मके आंचल से डर जाए नहीं छे। हे यो जय बाबू के यो my नहीं छे। आओ बाबा। हे यो जय बाबू के my नहीं छे, ओकरा कोनो सम के कमाई नहीं छे, ओकरा कोनो जन्म के कमाई नहीं छे, ओकरा कोनो जन्म के कमाई नहीं छे, ओकरा कोनो जन्म के ए। माँ जी। हाँ दुल्हन। आबो अहाँ के बेटा नहीं छी माँ जी। जोगी जी, इन्हें आवत बेटा। ओकरा पूछियो, मामा भाग में लहसुन के दाग ये कि नहीं? जोगी जी हो, अगर तू हमार बेटा छो तो शरम धर्म से घर में रह जा। कथी ला नौटंकी करी छो बेटा? ये बड़की बा। हाँ बेटा। हे माता जी। हाँ बाबू। अहाँ अहाँ किया बोलै छियै? बेटा। हाँ, हाँ। एहि लेल कहै छी कि 12 बरस से पुतोह के हमर घर में रख लेलिए, लेकिन तू कौन जोगी छो जो तोरा देख के हमर पुतोह बता जो कम रही बेटा? हे माता जी। हाँ जोगी जी। पहलो अहाँ के पुतोह एना करे रहे? नहीं बेटा। तब आय अहाँ एना किया करे अहाँ के पुतोह? तू लागे छो कोनो गुण मंत्र जाने छो बेटा। हे माता जी, हमे गुण मंत्र नहीं जाने छियै, तोरे पुतोह जाने छ कोनो चीज, तें एना ना करे छ। तो एक बात कहै छी बेटा, एतेक देर से तोरा कभी हम दरवाजा से चल जी हो, तू गेल हो किया नहीं? हे माता जी। हाँ जोगी जी। अखनी की भेलै, आप अखनियो हम अहाँ के दरवाजा से चलि जाए, लेकिन हमर सामान छीन लेलक आ भरल सभा में हमरा लटक गेल, लटक अहाँ के नाक कटि। माँ जी। हाँ दुल्हन। अहाँ के ठोक के भाग जाए। की करबो तब? एक बात करियो माँ जी। की करबो? एगे उछलिया डगा देगी बला। कथी के? डगा देगी बला। फिर भागला की? बाबा सुनल को रे। केकरा कहै छै डगा देगी के? दादा नहीं सुनल को? हमें नहीं जाने छै केकरा कहै छै डगा आ देगी। वएह साथ तोर पुतो तोरा काम करे छौ कहने केना? केना? हेने जाने तब ने कहबो। चल गे बुढ़िया डगा देगी, टीचर पति को हवा करी। चल गे बुढ़िया डगा डगी, किशन फकीर तब हवा गड़ी। हवा करी में तेले ने बुढ़िया नाच मेले में। हवा गड़ी में तेल में बुढ़िया नाचे मेले में। बुढ़िया नाच मेले में। अरे वाह। बुढ़िया नाचे मेले में। बुढ़िया नाच मेले में। बता यार छी के किया ना करै छी के? वएह साथ तोर पुतो तोर काम करे छौ। माँ जी। हाँ। एक बात करियो। बोलो ने। आय बुढ़ा गेल बेस, सूख गेल भेटुआ के दूध माँ जी। हाँ बोलो। आय सूखल भेटुआ में सात पट्टी कपड़ा बांध दे। हाँ। सात पट्टी जोगी के मुंह में बांध देबे। हमरा है? नहीं, हमरा। की कहलो, सात पट्टी कपड़ा बांध देबो? आज जो ई बेटा यहाँ के दूध पीने हेतै, आय भरल सभा में 3200 सुआ दूध जेतै, विश्वास करबै ने? हाँ दुल्हन, तब विश्वास कए जेबो। ठीक छै, बैठू माँ जी, बैठू। हाँ दुल्हन। जोगी के जाल दियो। नहीं दुल्हन, हमरे बेटा छिए। नहीं माँ जी। नहीं दुल्हन, हमरे बेटा छिए। एगे तोहर एगे दू आगे यसी कस, एगे तोहरे दू आगे यसी कस, गे मैयो बेटा ये लोग खेलुली पाँच गे आ। एगे तोरे दुआस सस, मैयो एलो एगे बेटा लौट गए। माँ जी। हाँ दुल्हन। चलू हित मन समाज बाबू से मिल ले। आइए आपसे भगवान के दरबार में गोपाल महतो की पत्नी पूनम देवी वार्ड नंबर 15 मुरलीगंज के रहने वाले हैं। इनकी तरफ से भगवान के दरबार में, प्रभु के दरबार में शानदार 101 रुपए के पुरस्कार हैं। जय हो दानी दादा की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। आ आर मिली ले बजूली ले पिता बना समाज लोग सब, पिता समाज लोग सब आज साथी अइले अपन भगवान। आर मिली ए लव आरे गला ईसु गलाती माता परिहा पिता बांधो, पापा परिहा पिता बांधो, आदु बेटा जइए अपन भवा। आर मिली ए लव दुल्हनिया, पिता बना समाज सावन, पिता बना समाज सावन, आजू बेटा घर आहो रामा गाला तीसु गालाती, आहो गाला तीसु गालाती, पापा परिहा पिता बांधो, पापा परिहा पिता बांधो, आज बेटा जाइए अपन भवा। आहो गाला ईसु गालाती, आहो गाला ईसु गालाती, पापा कहू करिया, पापा कहू करिया, आज बेटा अइले हो बाबा। आरे गाला तीसु गालाती, आहो गाला तीसु गालाती, पापा परिहा पिता बांधो, आज बेटा जाइए अपन भवा। माता कहू करिया रे, माता कहू करिया, आहो भगवान। आज जइबो अपना। आहो रामा गाला तीसु गालाती, आहो गाला तीसु गालाती, पापा परिहा पिता बांधो, पापा परिहा पिता बांधो, आज बेटा लइले अपन भवा। अहो रमणी, ये हो झूली ले ले, मिली ये हो झूली ले गई। आसो गया बिरीज सास, आसो गया बिरीज सास, आजू कर गई बेटा घर मेहमान। अरे बेटा लौटे घर मेहमान। आहो भगवान, आहो ठाकुर जी। चलिए पुरस्कार पर आप है जब करता महोदय पप्पू महतो के लड़का प्रियांशु कुमार। भगवान जो जगकर्ता महोदय है मुरलीगंज के रहने वाले हैं, इनकी तरफ से भगवान के दरबार में, प्रभु के दरबार में शानदार 151 रुपए का पुरस्कार है। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आहो भगवान। चलिए पुरस्कार को रहा है भगवान के दरबार में, प्रभु के दरबार में शिवानी कुमारी लक्ष्मीपुर लालचंद के रहने वाले हैं, इनकी तरफ से शानदार 100 रुपए का पुरस्कार है। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। और आप हैं प्रभु के दरबार में सुशील महतो, आप हैं प्रभु के दरबार में सुशील महतो, नाम शिवा एवं शिवानी, पुत्र शिवा एवं शिवानी, घर जलसीमा। शानदार प्रभु के दरबार में 101 रुपए के पुरस्कार भेजे हैं। जय हो दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। चलो ध्यान देवे माँ बहन, देखलिए अभी कि माँ बेटा और सती अबला ब्याही नारी के केना मिलन भेले ज्योति बाबा के। चलू सब आदमी, अब जे भगत विसर्जन भए गेलै, अब उ सब आदमी एक बेर दोनों हाथ उठाए के प्रभु के दरबार में जोरदार जाके लगाबू, बोलो धर्मराज बाबा की। एतऽ से नहीं उठलै, ओतऽ से नहीं, बीच में बटा गेलै, दोसर टोल भए गेलै, एके जगह छी। अब बोलो धर्मराज की, बोलो बाबा मैया की। भजन के माध्यम से सब आदमी हाजिरी लगाबू कि हाथ चीर के हनुमान ने दिखा दिए प्रभु राम, मेरे मन में बसे हैं राम, मेरे तन में बसे हैं राम, मेरे मन में बसे हैं राम, मेरे तन में बसे हैं राम। हाथ चीर के हनुमान ने, हाथ चीर के हनुमान ने दिखा दिए प्रभु राम, मेरे मन में बसे हैं राम, मेरे तन में बसे हैं राम। सब आदमी सुनने हैं बे। आहो भगवान। जब हनुमान जी सीता मैया की खोज में लंका नगरी गेले, देखल के